रायगढ़ के कोड़ातराई में भारत के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के आगमन के तैयारी अउ सभा स्थल के ठौर के जायजा लेहे बर रायगढ़ कलेक्टर अउ पुलिस कप्तान, एसडीएम, नेतागण सबो झन कोड़ातराई हवाई पट्टी में पहुंच के सभा स्थल आयोजन ला लेकर के ठौर के अवलोकन ला करिन हे, जहां प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के आगमन रायगढ़ कोड़ातराई में एक विशाल महती सभा में आम जन ला संबोधन करही, तेकर खातिर में शासन प्रशासन के द्वारा म दुरुस्त व्यवस्था खातिर रायगढ़ कलेक्टर श्री तारण प्रकाश सिन्हा अउ रायगढ़ पुलिस निरीक्षक सहित शासन प्रशासन के दल बल हर जगह ठौर के अवलोकन बर सभा स्थल ठौर में हवाई पट्टी एरिया में पैदल घूम घूम करके प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के कार्यक्रम अउ लाखों के तादाद में पहुंचे जनता मन के सकुशल व्यवस्था, पार्किंग, हेलीपैड, सभा स्थल ठौर के निरीक्षण कर मोदी जी के सभा ठौर ला चिन्हांकित कर तैयारी कर कार्यक्रम के रूपरेखा ला तैयार किए जावत हे, जहां अगस्त में ही आगामी दिवस में कोड़ातराई हवाई पट्टी में प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी के आगमन के तैयारी में भारतीय जनता पार्टी सहित प्रदेश, जिला, अन्य जिला के नेतागण, कार्यकर्तागण के भारी तादाद में उपस्थिति ला घलो देखा जावत हे, जहां भारतीय जनता पार्टी के प्रदेश के महामंत्री पूर्व आईपीएस ओपी चौधरी और जिला भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष रायगढ़ के उमेश अग्रवाल, गुरुपाल भल्ला, मंत्री रत्थू गुप्ता, महेश साहू, विवेक रंजन सिन्हा, रायगढ़ बीजेपी कार्यकर्तागण, मंडल बीजेपी सहित सैकड़ों व्यक्ति के उपस्थिति में कार्यक्रम सभा स्थल के जायजा लेकर के कोड़ातराई हवाई पट्टी में मोदी जी के आम सभा के तैयारी के व्यस्तता ल घलो दिखाई दिस हवे। एकर बारे में बताओ कि आगमन और माने यहाँ आयोजन किस प्रकार के रही, ओला बताओ। निकट भविष्य में प्रधानमंत्री मोदी जी के आगमन होना है रायगढ़ जिला में। हाँ। ओकर बर कोड़ातराई एयर स्ट्रिप में, हाँ, कार्यक्रम होना तय है। हाँ। ओकर बर आज हमर भारतीय जनता पार्टी के प्रदेश के महामंत्री ओपी चौधरी जी, पार्टी के कार्यकर्ता, हाँ। कलेक्टर साहब, आईजी साहब और हम सबके यहाँ निरीक्षण के दौरान आए रहेन। हाँ। और निश्चित रूप से कोड़ातराई एयर स्ट्रिप हर तय माना जाथे। हाँ। और आने वाला समय में जब भी कार्यक्रम होही, डेट अभी नहीं आइस हे, लेकिन 15 अगस्त के बाद में कभी भी डेट के ये हो जाही। मोला लगत हे कि 17-18 तारीख के आसपास में ये डेट तय होही और निश्चित रूप से कार्यक्रम कोड़ातराई में ही एयर स्ट्रिप में होना तय हे। यहाँ भीड़ जुटाए के पीछू में एक लक्ष्य निर्धारित किए जात हे, तो बताओ कि कितना भीड़ यहाँ उपस्थित हो सकत हे? यहाँ बरसात के और एक कारण बहुत बड़ा लक्ष्य है, 1.5 लाख के कार्यकर्ता के और जनता के लक्ष्य रखा गिस हे। हाँ, हाँ। और निश्चित रूप से वह मोला लगत हे, लक्ष्य तो 1 से 1.5 लाख के है, लेकिन यहाँ लक्ष्य से ज़्यादा संख्या में यहाँ उपस्थिति कार्यकर्ता और जनता मन के होही, काबर कि नरेंद्र मोदी जी ला स्पष्ट रूबरू देखे बर रायगढ़ जिला क्षेत्र के सब जनता मन माने उत्साहित हैं। तो व्यवस्था लेकर के का तैयारी अभी किया जात हे शासन? व्यवस्था ला अभी प्रारंभिक तैयारी के रूप में जगह स्थल तय हो गिस हे। हाँ। ओकर बाद में पार्टी बैठक होही, हाँ। प्रशासनिक बैठक भी होही और सब व्यवस्था तय किया जाही। और निश्चित रूप से संख्या जो निर्धारित है, ओकर ले ज़्यादा संख्या यहाँ उपस्थिति होही, यही संभावना है। ठीक। हाँ भैया, तो यहाँ जो प्रधानमंत्री जी के कार्यक्रम के जो आगाज है, ओकर बारे में का का तैयारी, का का रूपरेखा तैयार की गई, जिससे बताओ तो। प्रधानमंत्री जी का संभावित दौरा रायगढ़ जिले का है, 17, 18 या 19 अगस्त को संभावित तिथि हो सकती है। हाँ। इसके लिए पूरे क्षेत्र के, पूरे रायगढ़ क्षेत्र के, पूरे छत्तीसगढ़ के, हाँ, जनता जनार्दन अत्यंत उत्साहित है। हाँ। भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता भी, हाँ, अत्यंत ही उत्साह में हैं। हाँ। और सब मिल करके, हाँ, प्रधानमंत्री जी का बहुत ही ऐतिहासिक कार्यक्रम करने के लिए, हाँ, यहाँ पे तैयार बैठे हैं। कितना की भीड़ यहाँ जुटाए के आशंका जताया जात हे अभी तक? भीड़ जुटाने की बात मैं नहीं करता। प्रधानमंत्री जी को पूरे देश, पूरी दुनिया सुनना चाहती है। हाँ। आज वो वैश्विक नेता हैं। तो इस क्षेत्र के लोगों में भारी उत्साह है और जिस तरह का यहाँ पे बड़ा ग्राउंड है, मैं उम्मीद करता हूँ 1 लाख से अधिक लोग यहाँ पे निश्चित रूप से प्रधानमंत्री जी को सुनने के लिए। ठीक, धन्यवाद।